हेलो। हाँ पगली। कइसे जी? न कॉल करस, न मैसेज के रिप्लाई करस। कहीं मोला छोड़े के इरादा तो नइ हे ना? का करंव, कुछ समझ नइ आते पगली। का होगे जी? तैं अइसे काबर कहत हस? मैं तोर से बिकट मया करथंव, लेकिन तोर से शादी करहूँ त समाज वाला मन मोला छोड़ दिही अउ घर से दूर रहना पड़ही। अब एक तरफ मोर परिवार हे, त एक तरफ मोर प्यार। मोर मया के कारण तोला अउ तोर घर वाला मन ला दुख मिलही, त मैं अइसन नइ होन देंव जी। मैं तोर जिनगी ले बहुत दूर चले जाहूँ। मोला माफ कर दे मोर पगली। मैं तोला सच्चा प्यार करे हंव जी, लेकिन तोला जिद नइ करंव। जा, तैं अपन फर्ज निभा, अउ मैं अपन प्यार। नान्हेपन के तोर मया ला कइसे मैं भुलाहूँ, तोर बिना कोन ला मैं हर मन के बात बताहूँ। देखत रहे हंव रात दिन तोर आनी बानी के सपना।